तारा माल के सब जने के रंग लगाए हम अब सिंगल बनी भाई रंग लगवा दिया भाई लोग सिंगल बनी भाई अपने माल से रंगवा दिया ना भाई नु चल ठीक बा तोरा माल के नाम पूजवा हटे अबे साला हमारा माल के नाम एकरा कैसे पता बाटे अबे रे ए मास्टर साला हमारा माल के नाम क्यों जानता हो अरे मत पूछ बबुआ सर भाई केहू के माल के नाम बता देता है लेकिन हमारा माल तो दूसरा का में भी हां सर चिल्लाई बा पहल की माल होकर पूजवे है समझ लो सुनो सर होली आ गइल बा ए बाबा ये गांजा हो जा दारू और सब बेचे ले थोड़ा सा मांग ले अरे ओ प्रियसवा उठाओ तो तनी फिचकारी और लगाओ निशाना बिकेशवा पर अब देख रहे रितेशवा कमाल अगर ते बिकेशवा के जान बचावे के चाहता रे नो तो अब की बार रितेशवा के छोड़ के आकाशवा का रंग लगा दे ओए ना हो तू रितेशवा के छोड़ के केहू और के रंग मत लगाई हो मोर प्रियस आ तू भागवत कहां बाड़ू लोग वीडियो पसंद आवे तो वीडियो को लाइक कर लो आ चैनल पर नया बनो तो चैनल के सब्सक्राइब कर लो ऐसा भोजपुरी में फनी वीडियो देखे खातिर हमारा चैनल में ऐसा बहुत सारा वीडियो बता जाके देखो लो बहुत मजा आई चैनल के सब्सक्राइब कर मत भूलियो लो लव यू भाई लोग।